तौलत तो हे, अभी तौलत हे। कै किलो करे हस? 2 किलो करे हस? ये स्कूल जाही? हाँ। हैं? स्कूल जाही, दोनों स्कूल के छोड़ही एक साथ। ए कतका कन करे छे आलू? 2 किलो? हाँ। 1 किलो ऊपर दाम हो जाही। हैं? 1 किलो ऊपर ना गधा। 1 ही किलो करे हे, 1 किलो करे हे माँ आलू। ददा, दे कइसे खराब। 4 किलो हो गे टट्टा ले माँ। हो गे? हाँ। एमा आलू? हाँ। हाँ, त भई गे, त बंद कर। गोभी कइसे खराब आहे? बड़े स्कूल बर, 2 किलो। हाँ, 2 किलो कर। अब मिर्चा कर देबे ओखर बाद। 1 किलो हो गे, देख तो। 1 किलो मिर्चा। तो एक दो ठो डाल। हो गे बस। धनिया। मिला जुला कुछ नहीं संगवारी हो, अब्बड़ दिन में पैसा मिलथे। 5 महीना हो गे, अभी तक मध्यान्ह भोजन के पैसा नहीं आहे। तब ओला हमन चलावत हन, सरकार ह निपोरे डाले नहीं जल्दी जल्दी पैसा ला, अउ समूह वाले चलाओ, समूह वाले चलाओ कहिथे ना रे, नहीं डाले पैसा ला। अपन पैसा ला कर्जा कर करके डालत हन, स्कूल में लगावत हन, तब वो आँखी नहीं दिखत सरकार के। चल, सूखा धनिया डाल दे।